बंधु आपण मानक नमस्कार जनावि बिरुंजज बापा मंगलांगर गोटे अभियोगात्मक गीत लिखिं माँ आपण मन शुणा जाऊँगी आसंत शुणा भल लगे लाइक करेंगे कमेंट करेंगे सब्सक्राइब करेंगे। हे आदि जननी हे नमोदयिनी पाद तले स्थान दिया पड़ी विपदरे डाकुछिया तुरे मुके नुहे तोर पुआ जगतर माँ बोलाउछु आहा मो पाई हेलु भी माता संतानर दुख देखिण विमुख केन्हे होइछु जीविता शुणिछि हे मात सुतर आरत गर्भधारी सहे नाही मो पाई कि सत हेला विपरीत मने भावी पारु नाही पुराणे वर्णित अटई नियत मा पाखे तनय थिले विपद आसिले न गणई भले काहारी कुसे न डरे मो भाग्यरे ताहा न होइला आहा कि रूपे बंचे संसारे माँ बोली तोते मणि छिनिरते ताहा तू न जानू बारे दुख काली मारे भासुछि जलरे स्थल कूल पाए नाही कृपा करी तू ही कूलरे लगाई नौका को नेबु बाही जेते तू कषण देबु मा जान मने न करिबी भीति धैर्य सानुमान तू मोहर पुण जेणु मु तोरो संतति कषण व्यतीत मारी देले प्रीत होई बिलो गर्भधारी किंपा हंत संत करुछु लो मात साजिछु अभाव गारी दुख जंत्रणा को आउ सहिबाकू मनरे साहस नाही कुटिल मानस कपटी मणिष बारे दिया तू दूरेई धन जन जस किबा पौरुष नाही मोर प्रयोजन कुसंगी कुकर्मी कियबा धर्मी संग त्याग करे जान तोरो आशीर्वाद पाई मोर खेद जेणु पाए नाही ताहा तू ही माँ होई माया कुर छाई उड़ाउछु मोर राहा तोरो पाद तले कांदिले बिकले दुख मोर शुणु नाहु तेजी भी पराण
ହୋଇବ ନିର୍ବାଣ ଆଉ ବାଡ଼ାକିବି କାହୁଁ ଜଗତେ ଜନନୀ କେହି ବୋଲିବେନି କୀର୍ତ୍ତିରେ ହେବ କଳଙ୍କ ଏହି କଥାଟିକୁ ଆଣ ବିଚାରକୁ ତୋ ପାଦକୁ ନୋହିରଙ୍କ ତୋହରି ମନ୍ଦିରେ କେହି ନ ଯିବେ ରେ ଲୋଟିବେ ନାହିଁ ଚରଣେ ମା ବୋଲି ତୋତେ ଡାକିବେନି ସତେ ତୁହି ସହାୟ କାରଣେ କାକଟପୁରରେ ତୋର ନାମ ବାରେ ଉଚାରିବେ ନାହିଁ କେହି ଏଥକୁ ବିଚାର ମା ତୁ ମୋହର ଯେଣୁ ତୁହି କୃପାମୟୀ ଗାଳି ଦେଲେ ତୋତେ ସହିବୁନି ରତେ ସନ୍ତାନର ଦଳି ସହିବା ପଣରେ ବସୁଧା ଉପରେ ସ୍ଥାନ ପାଇଅଛୁ ବୋଲି ଦର୍ଶନେ ମନ ବଳିଛି ମା ଜାଣ ଅନୁଗ୍ରହ ଧମରେ କୋଟି ପ୍ରଣିପାତ ହେଉଛି ଲୋ ମାତ ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ କରେ ଅଲୋଡ଼ା ଶରୀରେ ପ୍ରାଣ ଥିବ ବାରେ ତୋର ଦିବ୍ୟ ନାମ ଗୋଟି ଦିବାନିଶି ମୁହିଁ ମନରେ ଭାବଇ ରସନା ମୋଥିବ ରଟି ପ୍ରୟାଣ କାଳରେ ଦର୍ଶନ ଆଶାରେ ମିନନ୍ତି କରେ ଅଧମ ଆଶିଷ ପ୍ରଦାନ କାମନା ପୂରଣ ନ ହୋଇ ମା କୃପଣ ଭିକାରୀ ଚରଣ ତୋ ପାଦେ ଶରଣ ଆକୁଳେ ମିନନ୍ତି କରେ ପ୍ରୟାଣ ଅନ୍ତରେ ଦର୍ଶନ ବାରେ ଦେବୁ ଜନନୀ ମୋରେ ଭିକାରୀ ଚରଣ ତୋ ପାଦେ ଶରଣ ଆକୁଳେ ମିନନ୍ତି କରେ ପ୍ରୟାଣ ଅନ୍ତରେ ଦର୍ଶନ ବାରେ ଦେବୁ ଜନନୀ ମୋରେ। ଜୟ ମା ମଙ୍ଗଳ।